मैं ह तोला एक ठा बात कहूँ का? का बात हे? हाँ। हाँ। लइका ह। अब स्थिति परिस्थिति ल देखत हस गौंटनिन, कि लइका बिल्कुल पूजा के प्यार में पागल हो गे हे अउ दिन भर पूजा पूजा कहत हे अउ दिन भर गुमसुम उदास पड़े रथे, तो कइसे करबो? मैं कहत हंव, हाँ। एक आध झन तेहा ओकर बर नौकर लगा ले, ओकर दिल ला बहलाए बर, ओकर मन ला खुश करे बर। अउ ओकर साथ में रही। ओकर साथ में रही। बॉडीगार्ड टाइप के, है ना? बॉडीगार्ड टाइप के। हाँ, हमर कर पइसा का कमी हे? का कमी हे वो? तो ठीक हे, मैं जात हूँ नौकर खोजे बर। हाँ। ते घर में रुके रह। ले ठीक हे। ओकर देख रेख करत रह, हाँ? हाँ। हाँ। ले ठीक हे, जा। चल, मोला एक झन नौकर लगा के लानना हे, तो इही ऊपर पारा डहर जाथों, पहिली देखथों। कोइली कुहुके आमा मौरे, कोइली कुहुके आमा मौरे, पाना ले डोले रे, पाना ले डोले रे। हाँ, कोइली कुहुके आमा मौरे, कोइली कुहुके आमा मौरे, पाना ले डोले रे। हाँ, पाना ले डोले रे। पवन चले, पवन चले, आनी बानी बोले रे, आनी बानी बोले रे। कोइली कुहुके आमा मौरे, कोइली कुहुके आमा मौरे, पाना ले डोले रे, हाँ, पाना ले डोले रे। हरियर लुगरा धरती पहिरिस, हरिहर लुगरा धरती पहिरिस। जेठूलाल किनारी रे, जेठूलाल किनारी रे। नार करेला झुमका पहिरिस, नार करेला झुमका पहिरिस। कइसे करा चिन्हारी रे, कइसे करा चिन्हारी रे। पवन चले, ओ, पवन चले सुर, पवन चले सुर, आनी बानी बोले रे, आनी बानी बोले रे। नौकर लगा लो। इही लइका हरे, नौकर लगा लो कहिके चिल्लात हे, कतका बेर के चिल्लात हे। नौकर लगा लो। ए बाबू, सुन तो। एती आ। जय राम मालिक। जय राम। तहीं चिल्लात हस नौकर लगा लो कहिके। हाँ। तो नौकर लगबे? हाँ, नौकरी के तलाश में तो निकले हँव। मोला भी नौकर चाहिए। तुम्हर घर में बाबू कोई चीज के कमी नइ हे। अच्छा। कतका पइसा लेबे तेहा? बहुत दूर से भूखे प्यासे आत हँव सियान। हाँ। मैं का पइसा के बात करहूँ? खाना पीना कपड़ा लत्ता दे दो। अच्छा, कपड़ा लत्ता खाना पीना ठीक हे। अउ तोर नाम का हे? मोर नाम नकली हे सियान। नकली? हाँ। अतका सुंदर हट्टा कट्टा जवान दिखत हस, नाम कइसे एकदम अलग टाइप के रखे हस, नकली? अब माँ बाप मन वइसे नाम रखे तो। लेकिन काम तो असली करथस ना? हाँ, काम बिल्कुल सही करथँव। ठीक हे, चल मोर घर चल। अच्छा, ठीक हे। हाँ, चला। गौंटनिन। अरे, आ गे वो? आ गे हँव। कइसे मिलिस नौकर? मिल गे। मिल गे? ये देख, पानी दे दे पहिली। अई। हाँ। बने दिखत हे, आय बा टूरा ह। हार्वेस्टर चलही कस लागथे कोकिन ठगो। ये दे पानी का। नमस्ते मालकिन। नमस्ते। ओहो। ओहो। प्यासे, भूखा प्यासा। प्यासे हे, भूखा प्यासा हे। कइसे नौकर ठीक हे? ठीक तो दिखत हे दई। त तोला काम का करना हे बाबू, बताओ। का काम करना हे? अरे, अरे, त सुन ना, सुन ना। हाँ। अउ कोन गाँव रथे हा? कहाँ रथस ते हा? गाँव कोन गाँव हे तोर? मोर गाँव? हाँ। मोर गाँव ला जान के का करबे मालकिन? का काम करना हे, काम बता मोला। नाम का हे? मोर नाम नकली हे। नकली? हाँ। ये काय नकली सकली ला लान ले हस ते हा वो? अरे नाम नकली लेकिन काम असली हे, समझे? उसने कोई नाम रथे नकली? आजकल आनी बानी के नाम निकले, बुधारू, सुधारू, अंगलू, मंगलू, झंगलू। एकर ना अक्षर से ही सही। हाँ, हाँ। शुरू हो वो। त नकली कह दिन का होगे? नाम में का हे? काम ओरिजिनल होना चाहिए। ठीक ले, का होइस, चल। ले, सुन ना। हाँ। अइसे करथन, करण ला बलाथन। हाँ। करण। हाँ बाबूजी। तोर बर नौकर लगाएन बेटा। मोर बर नौकर लगाए हो? हाँ। का जरूरत रहिस गा नौकर लगाए के? मतलब नौकर तोर साथ में रही, तोर दिल बहलाही, है ना? हाँ। ते हमेशा गुमसुम पड़े रथस, उदास रथस। नकली। ये आप मन के? ये मोर लड़का हे। अच्छा, के परिवार होथव आप मन? हमन चार परिवार होथन। चार परिवार? हाँ। तो एक झन और? मोर बेटी हे। अच्छा, आप मन के लड़की भी? हाँ। हाँ, लड़की हे। ये मोर बेटा हे, बड़े बेटा हे। बस एकर दिल बहलाना हे, खेत खलियान में तोला काम करना हे। अच्छा, अच्छा। करण। हाँ बाबूजी। जा बेटा ला खेत खलियान दिखा दे। ठीक हे बाबूजी। अच्छा, नमस्ते मालिक। नमस्ते। चल। ठीक हे माँ, मैं ओला लेके जात हँव। एकर बर खाना के व्यवस्था कर देबे, ठीक? ले, मैं खाना बनात हँव, तहाँ ले लेग दूहूँ। मालिक, कितना दूर हे जाना पड़ही आप? अच्छा, थोड़ा से सामने नजदीक। फिर भी 1-2 किलोमीटर। सामने हे जी, सामने। अच्छा, अच्छा, अच्छा। मालिक, आप मन से एक बात पूछों का? का बात होगे तुम? नहीं, चलो, ऐसे कोई बड़े बात नहीं हे। मैं आप मन के घर में नौकरी की तलाश में लग के आके नौकर भी लग गया हूँ। आप मन के माँ बाप ला देखे हँव, मोला ऐसे लगिस बड़ा हंसते मुस्कुराते परिवार हे आपके, बहुत खुश लगिस। लेकिन आप मन ला देखे हँव तो बिल्कुल गुमसुम, खोए खोए हुए। का बात हे, कहीं कोई बात के लिए उदास हो का मालिक? नहीं नकली, अरे तैं मोर जिंदगी के बारे में जान के भी का करबे? तोला यहाँ मेहनत मजदूरी करना हे, अपन पेट रोजी भरना हे, वो तो अपन जिंदगी जीना हे। चला, मैं चुपचाप तोला बरछा के काम बता दूँ, ओकर बाद मैं फिर वापस घर आ जाहूँ। वो बात ठीक बात हे मालिक, लेकिन आप मन के माँ बाप मोर भी माँ बाप के समान हे। जब ये घर में मैं रहूँ, यहाँ मोला काम करना हे, रहना हे, तो आप मन भी मोर भाई ही के समान हो। तो एक दूसरे के सुख दुख में काम आना ही तो इंसानियत होथे गा। अच्छा, मतलब तैं मोर जीवन गाथा जानना चाहत हस? हाँ। मैं तोला का बताऊँ नकली, मैं कोई पूजा नाम लड़की से बहुत प्यार करत रहेंव, लेकिन पूजा एक गरीब खानदान में पैदा होए रहिस और मैं एक अमीर खानदान में। माँ बाबूजी ला मोर पूजा पसंद नहीं रहिस, प्लस ओमन ला धन दौलत, रुपया पैसा, सोना चांदी चाहिए रहिस। आज पूजा गरीबिन की वजह से मोर दिल से, मोर प्यार से जुदा होगे। बस वही पूजा ला सोच सोच के मैं अपन जिंदगी जियत हूँ। बस हर समय मोला याद आथे केवल पूजा के। तो पूजा के घर परिवार बिल्कुल गरीब परिवार, एकर कारण से आप मन के बाबूजी पसंद नहीं करिस ना? हाँ नकली। तो ठीक हे, माँ बाप के बात मानना तो बेटा के फर्ज होथे। अभी तो आप मन के उम्र का हे, अभी तो आप मन जवान हो, आप मन कोई अच्छा सी लड़की ढूंढ करके शादी करके घर बसा सकत हो। अच्छा, मतलब कभी जिंदगी में प्यार करे रहतेस तब जानतेस नकली। कोई लड़की के साथ पहली मोहब्बत जब होथे ना, तो बाद में कोई लड़की नजर नहीं आए, सिर्फ वही लड़की दिखथे। और मैं पूजा के सिवाय कोई दूसरा लड़की से शादी नहीं कर सकूँ नकली। ठीक हे, चल देख, ये सारी प्लाट हमर ए, जहाँ तक भी तोला दिखाई देथे, पूरा प्लाट हमर ए। और देख, सामने में वो ट्यूबवेल लगे हे, बटन दबाबे, जे जेला पलोए के काम रही, ओला पलोबे। गाय गरू बिल्कुल कूदन मत देबे ना। हाँ। ठीक हे? हाँ। मैं माँ ला बोल दूँ, तोर बर खाना लेके आही। अच्छा, ठीक हे मालिक। अब मैं जात हूँ ना। लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। दुनिया में इतने गम हैं। तो यही है वो करण। मेरा दिल तो करता था कि इस हरामजादे को यहीं काट करके फेंक दूं, लेकिन नहीं। तो मेरी बहन पूजा जो है, इसी लड़के के प्यार के चक्कर में पड़ी। पागलों की तरह हरकतें कर रही है, गली गली नाचती है, गाती है, जैसे पाए वैसे व्यवहार करती है, जैसे पाए वैसे बातें करती है, इसी लड़का के कारण से। लेकिन नहीं, मैं इनके घर में आज पहली बार आया हूँ और कुछ मेरे हाथ से अगर अनहोनी हो जाए तो ये बात अच्छा नहीं है। पहले मैं सबसे हिल मिल लूँ, उसके बाद में जो भी होगा देखा जाएगा। आखिर मुझे बदला तो लेना ही है। कि तेरा यहाँ कोई नहीं। चलो, कोई खाना लेकर के आएंगे, ऐसे करके बोले हैं। कल की भूखा प्यासा भी हूँ। चलो, कुछ देर बैठ लेता हूँ, खाना खाने के बाद में ही काम करूँगा।